अब तो शहर में चल गईलू, गांव में रहलू हो तो ढेर काम करे के पड़त रहल। अब तो आराम होई, खूब आराम कर। ना मम्मी जी, ऐसा बात नहीं खे कि खाली गाँवे में काम बा, शहरों में बहुत काम बाटे। काम करत करत ही हम परेशान भइल रहतनी। सुबह से उठ के झाड़ू लगैनी, पोछा लगैनी, खाना बनैनी, सब बर्तन सर्तन साफ कैनी। बाप रे बाप, तब तो शहरों में ढेर काम बा। हाँ मम्मी जी, हम जानत रहनी कि गाँवे में ढेर काम बा, तो शहरों में काम ढेर बा। एहो, झाड़ू लगा देनी, पोछा लगा देनी, खाना बना देनी, और कोनो काम बा का कि जाई आराम करे? काम बना जाई, कपड़ा गोद के रखल बा, जाके फीची सब। ठीक बा। हाँ ठीक बा, तो करो काम। हाँ मम्मी जी, बहुत परेशान बनी हम। आई देखी मम्मी जी, ये हमर मम्मी देलक हिया। अच्छा बा। ना दादी, मम्मी झूठ बोलतिया। पापा से पैसे लेके किनले बिया। कौन दिया नानी देले पारी। माँ, वो कहत ली ह कि रउर माई के बोलिए के चलते झगड़ा होला। बताओ तो कतना झूठ बोलतिया। यही जब हम टोला पड़ोसा में जानी तो पतो सब कहेली सन के चाची जी और कतना मीठ बोली बा, बुझाला कि मुंह में मिश्री घोलल बा। काश हमनियों के सास ऐसने रहती। हैली मम्मी जी चाय। का हो, एमे चीनी नहीं खुडले का? तनिको मीठ नहीं खे? रउआ तो मुँहे में मिश्री घुलल बा, तो चाय में चीनी के का जरूरत बा? ऐसे ही मीठ हो जाई। तू पागल बारू, पागल। जब हम पागले बानी तो ब्याह काहे कोई नहीं हमरा से? हम तो जाननी कि तू हमरा प्यार में पागल बारू। हमरा का मालूम रहा कि तू जन्म जाते पागल बारू। ए जी, रउरा तो हमनी के बियाह से पहले हमर खूब पीछा करत रहनी, लेकिन अब का हो गइल? अब काहे न करेनी? चुनाव के बाद कब प्रचार देखले बाड़ू? एगो बात बताव, नैहर तो चल गइल बाड़ू, तबो फोनवा पर काहे लड़ा तारू? नैहर आ गइनी तो का हो गइल? हम ई साबित कइल चाहतनी कि खतरा भी टलल नहीं खे। ए, तहार इजाजत होके तो हम तहार घूंघट उठा के मुंह देख ली। हे भगवान, एकदम बहुत चौटे दुल्हा मिलल बा का? हाँ देख ली, लेकिन देख के डिलीट कर देम। बाजारे गइल रही, कुछ खैले हैं? हाँ, समोसा पियले हई और पानी खैले हई। अरे एकदम से बुड़बके हैं काजी। समोसा खाइल न जाला और पानी पियल जाला। वही तरह तू समझ, बेलना से रोटी नहीं बेलल जाला कि मरद के मारल जाला। भाई कल गे रही ओझा से अपन घरवा देखवावे। अच्छा, तो का कहलव? कहलव तोरा घर में भूत के साया बा। आ हम पूरा घर छान मननी, ना भूत के साया मिलल ना ब्लाउज। राउर माई हमरा के दिन भर बोलत रहेली, अब हमरा से ज्यादा बर्दाश्त ना हुई, हमो कुछ बोले लगे। देखो, हम माई तरह कुछ बोली नु, तू ओकरा के प्लॉट के जवाब मत दियो। कतनो बोली, सारा खीस हमरा पे उतार लियो, लेकिन ओकरा से कुछ मत बोलियो। ठीक बा, अब से अगर राउर माई कुछ बोलनी तो सारा खीस अब प्रभु पे उतार। कन्या जी मम्मी जी। है देखो तो कढ़ाई में पूरी छान ले बड़ू, आ उघारे कढ़ाई छोड़ देले बड़ू, आ कीड़ा मकोड़ा पड़ी तो। माँ, बेचारे से गलती हो गई, छोड़ा ना, काहे बोलो तारू? बाप मत इनकर का सिखौले बा, का सीख के नैहर से आइल बड़ी। माँ, बाप मतारी के मत बोलो। बाप मतारी के केहू के ना बोले के चाहिए, ओकरा तकलीफ होला, हमरो तकलीफ हो जाई बाद में। मेहरी के गुलाम तू मेहरारू के साइड से बोलता रहो। अरे बाप रे, मेहरारू के साइड से बोला चाहे माई के साइड से बोला, पिटाई के बा हमारे। अब जाता नहीं मेहरारू से पिटाई। काजी, राउर के उनके साथ चक्कर चलता का? काहे के ऐसन बात बोलता रू? हमार मन में लड्डू फूटे लागेला। काश ही सही हो पाई।